करने कुछ ना लगला कि सोरिया धान के खाला बराबर चासी बचे यार होय तोर मैट के एसिड जे तोर बिहन बोलला झा करी वाला आओ धने ओ रसगुल्ला गुलाब जामुन खाले करम बम खाले मीठा संतरा हां हां रसगुल्ला गुलाब जामुन खाले करम बम खाले मीठा संतरा बस बस हेलो आजकल जनगा के जो जेनेरिया के जो देखो हां हेलो हाँ मैं कॉलेज में 12वीं हाथे हाँ। हाँ अब धने ओ ई धंधा सब चल रहा है चल रसगुल्ला गुलाब जामुन खाले करम बम खाले मीठा संतरा हां कृष्ण का गाना सुनेगा नहीं सुनेगा पांडव और पीला ने सांग होचे बोले अंता होचे हां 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 अब धने ओ रसगुल्ला गुलाब जामुन खाले करम बम खाले मीठा संतरा हां ई लव लेटर जब आलू की गोला जाके देखो हेलो मैडम फोन करावेला अब धने ओ धान कमाबो 1001 हां धान कमाबो 1001 हां ई भोकवा गोल लगा मते आज का देखो सब भेग भेग हाक पोसाने में सकाल पहले सबके उसिंगरा कर्मी कदी बोले वाले दुमावरिया चौस आज रही जबा टेक वाला पहरे है जो अब धने ओ हत्या बोलती निगाह करू छु हां काना के हां हे नोनी का बोलू छे का बोलते ननी वही चंद्रसेना बुढ़ा बार जे खाली पिला मन को टाको छे हां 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 हम लेडस मन का गुठे नहीं जानी बोल छे मते जानी छे हे करसी कार कार घर रेडा कार घरत की जो हैं अब धने ओ अरे सिंगड़ा खाले तरकारी फ्री हां साबुन गिनले शैम्पू हां सिंगड़ा खाले तरकारी फ्री साबुन गिनले शैम्पू तो भांग गिनले चू हां और टुकल मन कर चुटकुला टेको अब धने हां अगर के खा डू वेला ये वाह ओरछा मेला आई क्लियर कर देमी इटा हे छक्का जाय छला चंद्रसेना नहीं से ओए भेज रहे हवा हां अब धने ओ लड़की को दूर से देखो तो गुलाब जैसा गाल अच्छा था लड़की को दूर से देखो तो गुलाब जैसा गाल होय और पास के आस देख लो अब धने जहा के देखो आज के हां कॉलेज में कना गांव गोली कना टाउन कना जन के बेचारे भाई गोल सब रो कमाल वाला और भाई और ओ रे भाई और ओए अरे माले माले गोला माल खिकरी ऊपर उड़ चिल हां अरे माले माले गोला माल खकर ऊपर उड़ चिल हां ई स्वर्गी पाली गां खुली नाची जाई ग्राव छे बुढ़ी समलेर पील वाला ई गां केंता थिला जानी छु केंदा छे ए बागवा वाला आघोकनी हां खमच क ख जदि जननी एक्सप्रेस जे छाननी एक्सप्रेस जो थिबा हां ओधा बटा पुटावा को देख देबा ये वाह इना खाली मुए गला सुधरे छे हां हां केंता करी बोल केंदा करी केंता करी अरे जान तनु मुई एरिया के पोले आनी हां हां ये एरिया रे जेएसपी गाड़ी सब भूखा मर गेले ये वाह केंता बोल केंता बिला अरे मैं बोले निजे जेएसपी ओहो मोर जेएसपी जे टेकमी देखबू देखि दे देखे हां नी पड़त रे बुआ सुतरे था मोर धन्न हां एता टैक्सी हां अन्यसिया फीसी ये फेर पॉकेट के टेकासी हां और अलगे बेर फीसी ये मैं निजे उड़े जेएसपी है हां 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 अब धने ओ पहले दे मोर पहारे ओम हरि
साक्षात् परम ब्रह्मम तस्मै श्री गुरवे नमः नमः भास्कर तथा भिन्ना भिन्न कर्तव्य में नमस्ते है पंचदेह बोतम महाकाली काली के पाप निकाल के धर्मार्थ प्रदायिनी मैं गो काली काली नमः तुते अब धाने इडा सब काना करछि रे का हइसे जे इडा सब काना करछि धाने केनता हइसे लाल लाल धोप धोप कोला कोलाटा सब केन माने तो ना जानि पारबा के हे जानडी टिके एटा सब महापुरु माने अथर रे बुआ महापुरु वाले आ मातृ की महापुरु रे बुआ महापुरु महापुरु है ओए बोला देवी माने एटा सब हां बोला देवता माने एटा बोला टूरी मन के बांध ही यहां दे ये पुआ बांधबो हां बांधबो की बना कर थतो ओ बनान करमिनी बांधे देवी और धाने हां जते बोला बोलांगिरु बहानी हां चंदन भाट डेगी देनी हां झारमुड़ा भी डेगी देनी हां तार आगे हमर कोका खराब ये पुआ पर्चा खराब मो ओका खराब की कपाल खराब रे कोपाल बोल सन्नी कपाल इरा कपाल इने कोपाल छे इता के राखी जा बोल जान को थतो के इरा इरा सिलेक्शन मारू छे यार बोले जे आसी तो मोटा इना मुई इने कोपाल देसी बोल सुनी अब धाने ताले हे लालटा के रे बुआ केनता हे लालटा रे केन देबी अदा मां मंगला ए बुआ गो आगो जय मा सर्व नंगला गो एट पो नगला बोलुचे टप मां मंगला बोल मां मंगला ओए मुई जे मां नो मुई नो के अब धाने ओ पहले सेले मां मंगला बोलछो बस बस आगो जय मा सर्व मंगला गो मा गो जय मा सर्व मंगला जय मा सर्व मंगला ओए ओए लोको लोको डिंग लब लब पुजुर पुजुर 1 2 3 4 होय होय भाई कोनातन ए भुआसेन खड़ा भुआसे रे मोर पाइउ नि जाबी और गाल मिली गला अंतर ଗୋଟେ पामी गारू ओए अब धाने हां आगो जय मा सर्व मंगला गो आगो जय मा सर्व मंगला जय मा सर्व मंगला ए महासभा रे गुरुची भेला ए महासभा रे गुरुची भेला आसी मोरा कोते कर सुखेला जय मा सर्व मंगला अब धाने ओ से आज्ञा जने आसीतिले हां चंद्रसेना कोलारे किसी टंका प्रदान करछि छन बस बस तांकर सकल परिवार सुखमय रहे तंत बलन देखबार हरि बोला ସେହି ମାନର ଘଣ୍ଟା ଛତ୍ରବାଇ ମା ଦକ୍ଷିଣ କାଳୀ ସେଇ ଦେବଦେବ ମହାଦେବ ହଁ, ହଁ। ତାଙ୍କର ଛତ୍ର ଘୋଡ଼ି ରଖି ଦନ୍ତ ବलन देखबार हां हां ଆହୁରି ବାରେ हरि पर हरि बोला अब धाने ओ ତାପରେ ଆସିଲା ମଝିଟା କିଏ ରେ ବୁଆ के रे बाबू କିଏ क्षेत्रपाल ହେନ୍ତା ओए ଦେଖ ତୁମେ କହୁଛ ବାର କହିଲା ବାର ମତେ ପାଇଲୁକାନି ମାର ଖାବ ଆଗୋ ଜୟ ମା ଖୋଲାର ପୁଆଲ ଗো ମା ଗो ଜୟ ମା ଗୁଡାର ପୁଆଲ ଜୟ ମା କ୍ଷେତର ପୁଆଲ ହୋଏ ହୋଏ କାହଲା ଯେ सोला हैं? खेतर पालो कहीं कहीं पालो घर पालो बोल जे वो क्या बोलो सिने एला खेतर पालो ओ क्षेत्र पाल बेले ओए ई जे से हमर क्षेत्र पुआल से गुडार पुआल बोलछे कहला को हमी हां चैत मासे जेते बेले रहै जबा हाँ। फगुन पुनी हाँ। डोन मने गा के आबे झम यात्रा करी हां जेते बेले ढोल बजबा ए डोलवा मने आले न रे हां पुआल दुरा इंजरे सीबे आ से बिहन बेटिया मारबे बोलबे हाँ, हाँ, हाँ। ओ धाने ओ बोले हम क्षेत्र पाल बोलछो बस आगो जय मा क्षेत्र पाल गो ओ धाने ओ
সে আমার গুরুতুল্য লোকটে হ্যাঁ সে চন্দ্রসোনা গলারে কিছু টঙ্কা প্রদান করছেন বেশ বেশ তাঙ্কর সকল পরিবার সুখময়ের অত্যন্ত বলেন দেখবার হরি বল সেই দেবদেব মহাদেব তাঙ্কর রোগ ব্যাধি সব খণ্ডন করন্তু বলেন দেখবার হরি বল আহুরিবারে হরি বলা আগো জয় মা ক্ষেতর পাল গো মা গো জয় মা ক্ষেতর পাল জয় মা ক্ষেতর পাল ওকে রে থরে আমি খলি খেটটা কা বলতুনি নাই খলি কাম দুছে তারটা ওখানে আগো জয় মা ক্ষেতর পাল গো মা গো জয় মা ক্ষেতর পাল জয় মা ক্ষেতর পাল সিরে চড়াইবি মুন্দার মাল সিরে চড়াইবি মুন্দার মাল আর দুরুদি সুতি বুতি লাল লাল জয় মা ক্ষেতর পাল তারপরে আসি বলে গিয়ে তারপরে আসে যাবা কালিকা বুড়ি কালিকা বুড়ি। ই কেন্দু খুললি বাগর ঝাঁঝ বালা লেখা দিচ্ছে রে হ্যাঁ ওই বেলে কেনতা জীব के ला ला कर जनी के হন্তি টাকার মা हैं? ওই अब धाने ও আগো জয় মা কালিকা বুড়ি গো মা গো জয় মা ইগার বুড়ি গো মা গো জয় মা ইগার বুড়ি কা বুঝি এই কালির বুড়ি কাহি আবার ইনকে সালা কালি से गाना चादला बुढ़ी बोलছে হ্যাঁ से दादरी बुढ़ी आगे जन बइथिला से आघर द्वार मरबू पचाबा क्या हला जी इरा मां कालिका कालिर बुढ़ी नहीं से ओह मां कालिका बुढ़ी बोलछ ওই मुई जैसे चाह दिया बुढ़ी से द्वार बन दुटा नी न है बुढ़ी क्या बोलती काली से घुमर नहीं जनतेला हे हे महानी चोर पचाबा शट अप अब धाने ও আগো জয় মা কালিকা বুড়ি গো মা গো জয় মা কালিকা বুড়ি জয় মা কালিকা বুড়ি আহ কোগারে তোর রহিছি গুড়ি হে কোগারে তোর রহিছি গুড়ি হে কাটিলা মুন্ডকু দেউতি জুড়ি জয় মা কালিকা বুড়ি अब धाने ও তাহলে মোটা লারু ছেড়ে পুও কানা লারু ছেনি জানি পারছু কে না জানু দে কম করে বুড়া বয়সে भी देख तो तोर तू जंदा तोर नु आर का खुला में बुझे देखु चुकनी अब धाने देख देख नहीं नहीं गुटे काम करसी मोर 1.5 घंटा रखी दे रे तो सरो कुटवा ए मोर सरो तमिलनाडु जी छन के धल जरा मते যা তো লগ্ন ফিটিছে আগে রখি দিছ গুরস খাই দিব খাবো হেলা উনানি করব হয়তো বিকি নেবে কিন্তু তোমার বহেন अब धाने ও হেলা আগে গদি কর্মা বেশ বিলা আরে বাবু গুটে কথা রে কানা আছে আরে কৌড়ি মুন্ডে হাট হ্যাঁ। গুরুর মুড়ে পাঠ হ্যাঁ। গুরু নকল হে অর্জুন বেশ। কাহি পাব ততলা জ্ঞান হ্যাঁ তোতলা গেল কানা বুঝছস না সর্বই জ্ঞান তত্ত্ব জ্ঞান হ্যাঁ তত্ত্ব अब धाने ও তাহলে গুরু পরিচয় লাইক ধোকে বলছে বেশ আহা গুরু ব্রহ্মা বিষ্ণু মহেশ্বর গুরু পরিচয় শুণ মোহর রে হে রাজু খটুয়া যে গুরু মোহর আহা রাজু খটুয়া যে গুরু মোহর হে চন্দন ভাটিরে গুরুঙ্কর ঘর গুরু পাদে নমস্কার হে তাঙ্কর পো চন্দন ভাটি থানা যশোদর সুজ্ঞানর সন্তন রহে তাঙ্কর জিলা অটে বলাঙ্গীর সুজ্ঞান রহে মোর গুরুঙ্করটা হ্যাঁ, হ্যাঁ। তারপরে আসলা কাহারটা নিজরটা মোরটা জিনি কহলে কেন হেবা কাজ কিছু নাই হয়ে বলছ কেনতা হেবা নিজর না গানি কহলে কানা হাসি জানছু कहाँ से জাতি জ্ঞানী নিঞ্জু কাবু अच्छा कहाँ से नुकाला जी কিরা হাসি बा किरा तुम के हितला भाली আমার লুকাসু ভাই केड़े केड़े किरा से ছেড়ে দেতা एड़े डेटा से अच्छा अब धने হ্যাঁ आज्ञा महाप्रभु अपन मन को लागिया ना हम लगा पड़े
সে আমার আজ্ঞা জনে 64 কলার কিছু টঙ্কা প্রদান করছন হ্যাঁ। তো জগত জীবন যে করে ভক্ষণ তাকু যে করে ভক্ষণ বেশ। তাপর দিকে পুଣି করছি জনান প্রভু সাহব নারায়ণ হ্যাঁ হ্যাঁ তো জগত জীবন যে হেলে কিয়ে কে পবন হ্যাঁ পবনকে ভক্ষণ করে কিয়ে কে সর্প বেশ। সর্পকে ভক্ষণ করে কিয়ে কে বিলা গরুড় হ্যাঁ। গরুড়ଙ୍କ পতি যে হেলে হ্যাঁ সেই নিদা বিষ্ণু লক্ষ্মী নারায়ণ বেশ বেশ সে আজ্ঞা জনে হ্যাঁ চন্দ্রসোনা কলার কিছু টঙ্কা প্রদান করে দিয়েছন ওই সেই লক্ষ্মীনারায়ণ তাঙ্কু সদাসর্বা মঙ্গল রখিতান্ত বলেন দেখবার হরি বল আহুরি বারে হরি বল অবধানে ও আরে কথারে আছে কেনা আছে ও চিনহার বাভনকে উলগননি হ্যাঁ আরে যেতে বি ফেমাস ডোড় করে যা হ্যাঁ কালকে স্বর্গী পালিকে আমি আগে আমি যে চৌসনা বাড়তিনি হতে মোর গাঁ থি বেলে আগে কেন ঢেকুনতে থি বলবে মো কিরিস্টা গানা শুনে ওই হেদ্র লাই কইছি হ্যাঁ মোর এরিয়া কে নিয়ে আবো বলি ইয়ে বুয়া সৌদবকে ডাকু যাও হ্যাঁ সৌদব এ পাণ্ডবর কথা মনে জানি বলছু হ্যাঁ। সবু জানছে ওই অবধানে ও আহা গুরু পরিচয় দেলে বুঝাই কহু অতি এবে মোহর ভাই আখন বঞ্চর বলি নাম মোহর কে রে আহা ঘন বঞ্চর বলি নাম মোহর ই বলাঙ্গীর ধুমা মোরা ঠানে গর জাতিরে অটে গৌড় ইমর পশ্চদে পালিমোর থানা যে সদর ইমর পশ্চদে পালিমোর থানা যে সদর হে সুজনর হে মত বলাঙ্গীর অটে শহর হে মত বলাঙ্গীর অটে শহর অবধানে ও হেলা কিনি মন্না গা তোমার নাগা হে হে হেলা দে হ্যাঁ। তোমার জাতি টিকা কোন যে অবধানে ও মোর জাতি হ্যাঁ। দেবার ছাতি হ্যাঁ হ্যাঁ? তোমার গুত্র কেনা আমার পুত্র হেলা ফলসা পত্র আমার মোট গাই গোঠ করছি দেখতে হ্যাঁ। অবধানে ও। তাহলে এন্তা বলেনি হে পারে বাবুরে হ্যাঁ, হ্যাঁ। মেরা নাম है चंद्र सेना हो चंद्र सेना भाई चंद्र सेना बाबूरे रात ताऊ ताऊ दिन टाकुना मुई मोर ना चंद्र सेना हो चंद्र सेना ओए एक बार कहता है जन चुके हां घिनी छा मुई मोटरसाइकिल हां और चिपी देला बाजू छेबेलो बाजू छेबेलो हालो देखा जा केना बात कहि दे केनता बासी मोटा जानी छ हां যাই আনি ছে নয়া গাড়ি ইনস্টলমেন্ট তো নেই দে পানি ফির भी আনি ছে ডরে যাসি শোরুম वाले को আমার ঘর কে আলে জানবো মোর কেনু মেরা পোক আমি বসি মোটা উঠালে ছয়ানি কিনি হ্যাঁ পুরা লগে ছ জিন ছগনি যেতে বলে যাসি ঘরু বাহারসি চিপি দেসি লগে টিং টিং টড়া টড়া টিং টিং টড়া টড়া টিং টিং টড়া টড়া করছি মোটা হেন্তাটা এ ঘিনিছে মুই নুয়া সাইকেল চিপি দেলে বাজু চেবেলো বাজু চেবেলো আরে বুলটু কুটি নাই মুই পো মারু আছে এ বুলটু কুটি নাই মুই পো মারু আছে হে বল বুলটু কুটি নাই পো মারছে কে খরাব কথা কইলি গা হে রেল চকা দি কে পো মারছি বলাঙ্গীর রেলওয়ে স্টেশন আছে মুই এ বাবা নিজে মোটা দেখ দেখ তোলে মোর পুলিশ দেখ অবধানে ও। আরে ওয়াল কুটি নাই মুই পো মারু আছে ওই সব মুরচা খাওছে রে বুয়া মোটা কা করবো কেনতা? মুরচা খাওব তের পুড়িয়া পানা গো মনা চন্দ্র সেনা গো চন্দ্র সেনা অবধানে ও এ কথা রে বুয়া কেনা আছে আরে কহমি হ্যাঁ ঘিনিছে মুই বরারি হলো হ্যাঁ আর ফান্দিছে মুনুগা নঙ্গল ফান্দিছে কদিলি নঙ্গল এ পুয়া কা হেলা যে হ্যাঁ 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 আচ্ছা
তোমার বড় মোটা দিনই কাম দে মোটা কেনতা লাস্টিং আমার টিকে পালিয়ে আছে ধরসিয়ার চাকি দসি কোয়াট খুঁটি কে জানি কে वाह হ্যাঁ ভালো বড় লাগে ফেবরে তুমি কাগো চন্দ্র ছড়া কেনতা হয়ে যাসল মোটা हाँ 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 अब ধানে ओए ঘিনিছে মুই পর আড়ি হলো ফান্দিতে মুনুগা নগল ফান্দিছে মুনুগা নগল ঘিনিছে মুই পর আড়ি হলো ফান্দিছে ঝলিয়া নগল ফান্দিছে ঝলিয়া নগল আরে কোয়াট কুটি নাই মুই চাপি ধরিওছে মূর্ছা খাওয়াছে দুই ফুলিয়া কসনা গো মোর না চন্দ্র সেনা গো চন্দ্র সেনা अब धने ओ আর গুটে কথা কানা কহিমি রে বাবা कना छे হে কান্দে মোর গুরস ভার ওয়ে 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 এটা কলা ইনা মিস্টেক হলা মোর মাইক না বলতে মোর কেসিও মাস্টার हाँ ইনা মিস্টেক হলা হেন তো বলবা ওয়ে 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 বলবা হেন কে पैर पे बोलबा है नहीं अब धने ओ क्यों टिके चेंज कर हे कांदे मोर गुरस भारो हाँ ये हाजर लागला है लागला अब धने ओ एड़े अन्याकारी मनुष्य का गया ए कांदे मोर गुरस भारो ए गोपर गुमानी करनी मोर रे नाटा चंद्र वीर হে গুপর গুমানি করনি মোর রে নাটা চন্দ্র বীর সত্য যুগে মনু ঋষি থিনি রে তা যুগে হনু ভোলাইনি সত্য যুগে মনু ঋষি থিনি রে তা যুগে হনু ভোলাইনি মাম জটিল বুহেন্ত কুটিলা মাম জটিল বুহেন্ত কুটিলা হি পিতা মোর ভদ্র সেনরে রুহা বসা গোচর গে চোরা ওটে মোর কোবার রে রুহা বসা গোচর দেখিছু তোমার ননি के হে नहीं देखी रे पिला नहीं देखी ये बाड़ोटा गो ये बा नहीं देखी एड़ोटा हरे चावल देखी जे से जीवार आबार पतर हेला न जे हाँ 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 मोर घरे खटी के चलबार पतर हेला न हमर ननी हाँ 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 দেখিছু समना हे हे सुई दिला रे बा अरे जदि हमर ननी नि आबार तो कबार नि होय नहीं हुए हाँ ए सुरु ननी जमुना हाँ आजा जा रे आजा बहन मेरे सामने ये बहन आ तो हगी देनी न डाक देनी न गा नेहला आता हो भांख्या टूट पिछली जो छी ए सुरु ननी जमुना आजा जा रे आजा गुरी मेरे सामने ए मेरे दिल में तेरी कहानी तोर पता रे नबीना सुनोनी जमुना आजा जा रे आजा गुरी मेरे सामने ए मेरे दिल में तेरी कहानी तोर पता रे नबीना ए
सुरु ननी सुरु सुता लागी है नी होता सुरु ननी सुरु सुता लागी है नी होता ओ बगलू कहीं देखा देलू नहीं जब तो ना बोना ए कुनिया बहन के कोनिया बोलते ना बुझो कहाँ भूलटा कोनी बहन कुनिया बुनी जी আমার ননি রে পছন্দ দিছি সবে পছন্দ করছেন কিনি হো তাহলে আমি কোনিয়া বলদিনি মনকর জীবনটা ছিড়ি পুড়ি যাচ্ছে মতে পিটি মারি দিতে কাহলে বুয়া মোর বুয়ানকে আমি কোনিয়া নলতি কোনিয়া বলবো কে मैं कैसे बोलवा গায়ে কো সব বলবে তোতে খালি ছাড়ি করি তুই বড় হিসলিয়াটা না বুঝিনি পারলু অবধানে हां পুরাণ রে লেখা হইছে এনে লেখা আছে জ্যেষ্ঠ ভ্রাতা পিতা তুল্যম हां বড় ভাই হলে বাপা সমান बस बस বলে আমার ননি মোর ঝিয়ে हां ঝিও মনকে কাঁ বসন कन्या কাছে খারাপ কথা কইনি তোরা তো কন্যা বলছু কা হেলা যে হ্যাঁ যদি ই ঘর ননিকে বিহা করুথিবে হ্যাঁ যদি কেনগার বরযাত্রী আলে হ্যাঁ। হে ছকে আগ হউতরিবে টিফিন খাবার লাগি হ্যাঁ। সেমানে টিফিন খাইবে হ্যাঁ। পহলা কিনি হ্যাঁ। আমার হে বাবু মন কথা টিঙ্গাড়টা গুড়া দু বুট সুল লগে থিবে হ্যাঁ। আরে সিগন বাহার কিনি বাহারু হ্যাঁ। উরমাল খনে ধরতিবে হ্যাঁ। পারফিউম লগে জানি কোন ফক ফক বলতিবে কাঁটা মাখিছি বলে হ্যাঁ, হ্যাঁ, হ্যাঁ। অবধানে হ্যাঁ। পহলা পোলেবে জুরে हां কোনিয়া ঘরে কেনতা কেনতা মাল আর কেনতা কেনতা এটম রেঞ্জন দেখি জিমা বলবি ये पा বুয়া হে দিনে করলে সবকর কোনিয়া হে পালা মোর বুয়া আজ মোর কোনিয়া নি হে পালা हां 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 जो ताला পয়র মোর জীবন রে ये पा সুলেশন দে মাইতে ইয়ার দিছে ও ধানে ओ হে সুরু ননি যমুনা আজা জারে আজা গুরি মেরে সামনে मेरे दिल में तेरी प्रेम कहानी और पता रे नो बिना बका गोलू तुई छैदनी पोता पोता यादू हां ए धने ओ एंता के डाकल मोर बहन ने आसे न हां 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 मोर निजर रूपटी के देखबार के पड़वा के बोल देखाई दे हां हां देखो चरे छार नारे बकरा ए तुम नौकर है जानो तो क्रिस का गाना सुनेगा दिल ना लिया हाँ। दिल ना लिया हाँ। लिया तो भट्टी में गया क्रिस का गाना सुनेगा हाँ, हाँ, हाँ। अब धने ओ। ए मकरो हाँ। ए चल जिमा ट्रेन आर के चल ए चलो जिमा हाँ। ए मा ए मा ए मा चिरे थुरे तमर मुंह वाह मुंह मोई लो ওই জানু যে হেতবলু রঙটা গুটে এইছন লাগে টাট পিটি জিতলা হে ফটো এ পান্ডবর সা সাং হচ্ছে हां মতে নেই জানবার বলছু হ্যাঁ। গাড়ি লাগলা ন বলছু নি हां हां হ্যাঁ কইলা হে করছে हां মুং हां हां वाह এ মাছি রে তুরে তোমার মুহ পুরুরে চিরে তুরে তোমার মুহ পুরুরে খিলা গিটা করছে আমি হিন্দিরা দেখু খিলা গিটা করছে মা আমি রঙ জাতি
से आज्ञा जणाइथिले रे ए जे रंग मन के पैसा देसी हाँ। और जे रंग जहां मुले स्वानी देले केनता आसी एकर पुत्रपति की बगो तार धन संपत्ति हाँ। से सब संपत्ति सब तीरे छिड़सी आहा हा हंता हसी हाँ हाँ से आज्ञा जणे आसीथिले हाँ से मां दक्षिण काली मां भद्रकाली से मां रणहंटा छत्रबावती तांको छत्र घोड़े रोगितांत बलन देवार हरि बोल तांकर सकल परिवार के सुखमय रोगितांत बलन देवार हरि बोलो ए मकरो हे तोर कंदु खुल्ला झांझ वाला के देगार तोर तासा वाला हाँ। खाली मते निघा करू छन काय करबो रे मां एंता पिला पाए एंता पाए के हैं नहीं पो ए मां इकुले भी नहीं को एकुले भी नहीं इकुले भी नहीं की एकुले भी ए मकरो ए गाना गाउथबो गाना सब बुझे पारुथबो हाँ हाँ इकुला भी नहीं हाँ हे कुला भी नहीं ओए मैं नाम है जी नाम उनुस तो डोट नहीं के खाता भी नहीं साइने न मोटा जीवन जो बोलछे मारे जारे जीवन पड़ला मारे पोला बसी नहीं जाके झड़ा जासी कुछ जीवा के नहीं जाए ए अब धानी ओए का करबू हाँ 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 नेहले माकोड़ कना बुढ़ा लगना तोले रहबा लोग के नहीं हे जनता आगरे खुद के जीवारू खुदा खुदा आगे देवा ओए मैं ना लड़स हाँ। ना जेंस हाँ, हाँ। मैं मीडियम कुटा मिडिल स्टिक हाँ, हाँ। सबे खाली गुटे मिडिल स्टिक के टारगेट करसन बॉलर बनेबी और बैट्समैन बनेबी हाँ, हाँ। हैं हाँ। ए मकरा ओए। एमा इकुला भी नहीं गो एकुला भी नहीं एकुला भी नहीं की इकुला भी नहीं ढीला ढीका करसे गो हमें हिंदी राजा दी ढीला ढीका करसे मां हर सुर ननी बुन कुटिला